हो कचरेम सुद्धा रफिक भाई पैसे हो चुनको नाही एकदम सुन तू काटेला होय चाटा याच खाली हा चलो काला ये काटाला होय होय हा फ्रीज होय हा काटा निको हा उन्नीस निवले हाँ चलो चिक्कू वाले ये मालबारी चिक्कू चलो चिक्कू वाले चानस 20 रुपये किलो हाँ मिक्स फ्रूट है ये माल्टा ये नहीं थी मुंड होती है ये बताइए जा रहे हैं तेरी चार सरका